दरबार देख रहल बानी वही जी हमनी के वही परिसर में मौजूदगी बा। यहाँ के बानी खुशबू सिंह जी जौन की गाना वगैरह भी गावे नहीं, लेकिन गाना वगैरह गावे से खूबी के चीज़ ई बा कि माता के जब श्रृंगार के सामान के जब चोरी हो गई रहे तब यहाँ के भी यथासंभव जहाँ तक ले हो सकल यहाँ के भी अपना तरफ से एगो हार चढ़ौले रहनी, जवना हार के कीमत लगभग 2.5 लाख के आसपास बतावल जा रहा बाटे। यहाँ के दिल्ली में जॉब भी करेनी आ जॉब से जौन भी आई यहाँ के अर्निंग कैले रहनी वो पैसा से माता के कुछ श्रृंगार के सामान खरीदनी, हार खरीदनी, एजी लिया के चढ़ौनी। खुशबू जी ऐसा रउआ अंदर का भइल, का ऐसा मान ली कि भइल कि रउआ जौन बाटे माता के लिया के एजी हार चढ़ौनी? ऐसा कुछ नहीं, देखिए माँ से हमको काफ़ी टाइम से लगाव है, बचपन से लगाव है और मैं जब तक जिंदा रहती हूँ मैं माँ के लिए मतलब जब तक मैं जिंदा हूँ तब तक माँ के लिए जान भी हाजिर है और हमेशा इसी दरबार पे मेरा सर झुकता रहेगा। वाह जी वाह, ई आस्था आ विश्वास के एगो प्रतीक बानी। यहाँ के आस्था आ विश्वास के गनी से कइल जाला कौनो भी भगवान पर, कौनो भी देवता पर। आ यहाँ के बानी उ लगभग हार कितना के रहे? ओ मेरा हार 2,48,000 का था, 6 ग्राम 6 पॉइंट का था। 6 ग्राम 6 जी 6 ग्राम 6 पॉइंट मतलब सॉरी 16 पॉइंट और 6 ग्राम का था, 2,48,000 का वो हार था। यानी 16 ग्राम के आसपास के जौन बाटे वो हार रहुए। आ इस तरीका से यहाँ के जौन बानी कुशीनगर से चल के आवे नहीं, लेकिन जब यहाँ के सुनवी कि माता के जौन श्रृंगार बाटे वो चोरी हो गई बा तो यथासंभव जितना भी भौवे यहाँ के अपना स्तर से लिया के माता के दरबार में चढ़ावी ओ हार के। तो बहुत बहुत बधाई बाटे, बहुत बहुत शुभकामना बाटे रउआ के, नया साल के भी शुभकामना बाटे रउआ के कि रउआ मान ली कि इस तरीका के कोई नहीं। बहुत आदमी के लगे पैसा बाटे लेकिन पैसा से कुछ ना होला, होके के रहेला जौन श्रद्धा से होला। जगन से यहाँ के बानी रउआ जॉब वगैरह करे नहीं? जी सर, मैं सिक्योरिटी गार्ड में काम करती हूँ। काम करती है और उसी पैसे से आप? हाँ, करीब ये मेरा 3-4 साल का सेविंग था। अच्छा हाँ। 2.5 लाख के आसपास। हाँ। और उसी से आप खरीदी? जी, और मेरा माँ से मतलब बहुत लगाव है, जितना मैं बोलूँगी उतना कम है क्योंकि लगाव नहीं होता तो ये मेरी माँ मेरी यहाँ नहीं होती। देखिए देख सकता नहीं यहाँ के हाथ पर ये मेरी माँ ही है, थाई वाली माँ। तो इस वीडियो को जितना शेयर करना है मेरी माँ भगवती के लिए शेयर कीजिए, लाइक कीजिए और बढ़िया बढ़िया कमेंट कीजिए। चलिए ये बाटे श्रद्धा भक्ति कि यहाँ के जौन भी बानी ई बाटे एगो श्रद्धा आ भक्ति जौन की अपन 3-4 साल के जौन भी यहाँ के लगे बचत रहा ओई के माँ थावे भवानी के मंदिर में लिया के हार रूप